जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी दोपहर के बज गे हावे 12 और व्लॉग की शुरुआत मैं अभी करत हूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। आज का का होही दिखाहूँ। मैं बहुत सारा शॉपिंग भी करे हूँ, तो दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। राधे राधे संगवारी हो। संगवारी हो, मैं ऑनलाइन और ऑफलाइन में का का शॉपिंग करे हूँ, चलो दिखात हूँ आप मन ला। और एदे पीछे में बाबू भी बैठे हावे, बुखार हो गे संगवारी हो, तबीयत ठीक नहीं है बेटू के। तो चलो सबसे पहले आप मन ला मैं हा ऑफलाइन में का का शॉपिंग करे हूँ ओला दिखात हूँ। सबसे पहली संगवारी हो, एदे बेटू बर टी शर्ट ले हूँ संगवारी हो। ये ला ऑफलाइन ले हवों मैं हा गोल बाजार से। आजकल ये सब कपड़ा मन अच्छा लगथे, तो बेटू बर सबसे पहली एला ले हवों। और ये संगवारी हो हर्षिता बर ले हन। और एकर नीचे में हावे प्लाजो टाइप के हावे, पैंट टाइप के। कैसे लगत हे आप मन कमेंट करके जरूर से बताना। कपड़ा हा सिंपल ले संगवारी हो, काबर कि ज्यादा एकदम कपड़ा एकदम सिंपल ठीक रहिथे, ज्यादा एकदम झकमक लेबे ना, फिर वो पहिने बर नहीं मिले, वो कपड़ा मन रखाए रह जथे अलमारी में, ऐसे करके। रुक जा बेटू, दिखाओ। ए संगवारी हो, पतिदेव बर ले हवन, एकदम सिंपल ही शर्ट है और कलर एकदम मस्त लगिस हावे, कपड़ा भी एकदम अच्छा है। एला भी ऑफलाइन ही ले हन संगवारी हो, ओकर साथ में ले हन एक ठो जींस। हमर मन बर, मतलब मोर बर, मम्मी बर अभी नहीं करे संगवारी हो शॉपिंग, लइका मन बर बस करे हमन और पतिदेव बर, पापा बर, काबर कि हमर मन अभी तीजा आत हेवे हमर मन के, तो तीजा में ही लेबो, मस्त से शॉपिंग करबो इसे करके। और ये संगवारी हो मोर ऑफलाइन कपड़ा बस इतना ही ले हन, और मतलब कि मोर भांची भांचा मन बर ले हन, लेकिन ओमन अपन घर में ही रखे हावे कपड़ा मन ला, दे दे हन ओमन ला, तो ओला नहीं दिखा सकूँ, अगर पहने रही तो जरूर से दिखाहूँ। और ये संगवारी हो मोर अब ऑनलाइन का का कपड़ा ले हूँ बाबू बर, ओला दिखात हूँ। सबसे पहली संगवारी हो देखो, ये सिंपल ही संगवारी हो, एक टी शर्ट है और ओकर साथ है नीचे पैंट। कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताना जरूर से। भुकवा गे हेवे, चुपचाप बैठ के देखत हे मम्मी का करत हे करके। और ये संगवारी हो दूसरा कपड़ा, ये भी एकदम सिंपल हावे और ओकर साथ ये देखे नीचे में पैंट दे हावे। जींस नहीं पहनाओ संगवारी हो अभी बाबू ला मैं हा, पैंट एकदम हल्का हल्का पहनात हूँ। टी शर्ट शर्ट भी नहीं पहनाओ ज्यादा बाबू ला। ये संगवारी हो टी शर्ट, मैं बाबू बर अभी टी शर्ट ही ज्यादा लेत हावो, काबर कि शर्ट ला ना पहने बर नहीं करे बाबू हा, मतलब पहनाबे तो परेशान करथे। और ये हाफ ले हूँ संगवारी हो एक ठो, ओकर साथ भी नीचे देखो पैंट आहे वे, एकदम अच्छे संगवारी हो कपड़ा मन हा। अगर आप मन ला चाहिए रही तो मोला लिंक या पीपी करके कमेंट कर देना, आप मन पास में पर्सनली मैसेज मतलब भेज दूहूँ लिंक ला, और आगे आप मन ला डिस्क्रिप्शन में भी लिंक ला शेयर कर दूहूँ, आप मन वहाँ से भी जाके ले सकथो। और एक संगवारी हो, मैं हा ना बेडशीट मंगाए हावो, जो कि मोला एकदम अच्छा लगिस हावे पर्सनली। देखो संगवारी हो, एकदम मस्त हावे, कपड़ा भी एकदम मस्त है, वर्क भी एकदम अच्छा लगिस हावे। जैसे आप मन ला मैं दिखात हूँ संगवारी हो, वैसी है भी, कपड़ा भी एकदम अच्छा है और प्राइस भी एकदम मस्त है संगवारी हो। एकर भी मैं लिंक आगे मैं डिस्क्रिप्शन में डाल दूँ, अगर आप मन ला चाहिए रही तो ले सकथो। गिर जाएगा बेटा। अउ संगवारी हो, एकर साथ हेवे दो ठो तकिया के कवर, दो ठो है संगवारी हो साथ में। अभी तो फिलहाल इतना ही शॉपिंग करे हन संगवारी हो, अभी राखी लेके बचे हवे। बाबू के थोड़ा सी तबीयत ठीक नहीं है, पानी पियत हे बैठ के। अच्छा, अभी बाबू के तबीयत ठीक नहीं है संगवारी हो, थोड़ा से बुखार हो गए हवे, मौसम चेंज होथे करके, हर्षिता भी तबीयत ठीक नहीं है करके ना, अभी राखी लेके बचे हवे। तो और अभी संगवारी हो राखी के भी शॉपिंग करना बाकी है, कोशिश करूँ राखी के भी व्लॉग डाले के। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला बस इतना ही तक रखथन, मिलथन नेक्स्ट वीडियो में। और मोर चैनल में नया आए हूँ तो लाइक, कमेंट, जरूर से कर देना और एक सब्सक्राइब कर देना संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय, राधे।